आज मैं आप मन बर लेके आए हों एकदम होटल जैसे पनीर टिक्का के रेसिपी। आप मन एकर कोटिंग ला देख सकत हो संगवारी हो, कत्ता बढ़िया से होए हे। एहर सेकाए के बाद भी नइ निकले हे, त ई हर एकर खास ट्रिक हे जो आप मन ला वीडियो म मिलही। अउ आज मैं आप मन ला दू प्रकार से टिक्का ला बना के बताहूँ, एक सीख के साथ अउ दूसरा बिना सीख के। आप मन आसानी से घर म पनीर टिक्का ला बना सकत हो संगवारी हो, ओ भी तवा म। अउ एकर स्वाद के आगे होटल के टिक्का भी फेल हे, एहर एतनी ज्यादा स्वादिष्ट लगथे। त येला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। पनीर टिक्का बनाए बर मैं हर इहाँ 250 ग्राम फ्रेश वाला पनीर ले हव। टिक्का बर हमन ला पनीर के पीस ला थोड़े से बड़े ही लेना हे संगवारी हो, काबर कि जब हमन एला सीख म डाल के सेकबो ना, त बढ़िया से भुंजाही। अउ अगर हमन छोटे-छोटे पीस रखबो, त ओहर टूट-टूट जाही। त ओकरे बर कोशिश करू पनीर के पीस ला थोड़े से बड़े लेहे के। अउ ये पनीर के साथ डाले बर इहाँ मैं हर थोड़े से शिमला मिर्च, थोड़े से प्याज, अउ ये थोड़े से टमाटर ले हव। एमन सब ला मैं हर इसे चौकोर शेप म काट ले हव। टमाटर डालना एमा ऑप्शनल हे संगवारी हो, पर रेस्टोरेंट वगैरह म एला डाले जाथे। त अब हमन टिक्का बनाए के प्रोसेस शुरू करथन। त ओकर बर सबले पहली बेसन के घोल तैयार कर लेथन। त पैन म डाल देबो 1 चम्मच सरसों के तेल। टिक्का म सरसों के तेल के ही इस्तेमाल होथे संगवारी हो। अब यदि आप मन ला सरसों के तेल के स्वाद पसंद नइ होही, त आप मन एकर जगह कोई अउ तेल के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अब हमन एमा 1 कप बेसन डाल के एला बढ़िया से मिला लेबो। बेसन हर बाइंडिंग के काम करथे संगवारी हो। अउ जब आप मन बेसन ला डालहू ना, त गैस के आंच ला एकदम कम रखू, नइ तो बेसन हर जल जाही। त ये हमन बेसन ला तेल म बढ़िया से मिला ले हन। अउ अब हमन कलर बर एमा 2 बड़े चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डाल देबो। एहर बिल्कुल भी तीखा नइ होय संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। एकरे से ही हमर टिक्का म बढ़िया लाल कलर आही। त अगर आप मन एमा काश्मीरी मिर्च के इस्तेमाल करत हव, त आप मन ला एमा अउ अलग से कलर डाले के जरूरत नइ पड़य। त आप मन देख सकत हो संगवारी हो, 1 मिनट बाद हमर बेसन के घोल बन के बिल्कुल रेडी हे। त अब हमन एला बर्तन म डाल लेबो। त जब घोल ह हल्का सा ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो आधा कटोरी दही। हमन ला दही ला थोड़े से गाढ़ा इस्तेमाल करना हे संगवारी हो, नइ तो घोल हर एकदम पतला हो जाही। ये 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट, अउ ये आधा चम्मच नमक, 1 चम्मच सेंधा नमक, 1 चम्मच कस्तूरी मेथी, एला मैं हर हाथ ले थोड़े से मसल ले हव। ये 1 चम्मच काली मिर्च पाउडर। कोई भी मसाला ला आप मन ला बिल्कुल भी नइ छोड़ना हे संगवारी हो, तभे एकदम होटल असन स्वाद आही। ये 1 चम्मच अमचूर पाउडर, 2 चम्मच गरम मसाला पाउडर, ये 1 चम्मच जीरा पाउडर। एला मैं हर हल्का सा सेक के जार म पीस के तैयार करे हव। अगर आप मन करा जीरा पाउडर होही, त आप मन ओला भी डाल सकत हव। ये 1 चम्मच लाल मिर्च पाउडर। अउ अब लास्ट म हमन आधा नींबू के रस डाल देबो। एकर जगह आप मन 1 चम्मच विनेगर भी डाल सकत हव। त सब मसाला ला हमन डाल ले हन। अब हमन एमन ला बढ़िया से मिला लेबो। आप मन पनीर टिक्का ला एकर पहली कहाँ खाए हव, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त ये हमन के टिक्का बर मसाला बन के बिल्कुल रेडी हे। त अब हमन सबले पहली एमा सब्जी मन ला पहली डालबो। हमन ला पनीर ला अभी नइ डालना हे संगवारी हो। अगर हमन एके साथ सब ला डाल देबो ना, त पनीर ह टूट जाही। त ओकरे बर पनीर ला हमन ला लास्ट म डालना हे। त ये देखो संगवारी हो, हमन सब्जी म सब तरफ बढ़िया से मसाला ला लगा ले हन। अब हमन एमा एक-एक करके पनीर के पीस मन ला डाल लेबो। अउ डाले के बाद एला हल्का हाथ से सब तरफ बढ़िया से मसाला मन ला पनीर म लगात जाबो। ए काम ला हमन ला बहुत ही सावधानी से करना हे संगवारी हो, काबर कि पनीर हर बहुत ज्यादा सॉफ्ट रहिथे। त ये देखो संगवारी हो, हमन पनीर ला मसाला के साथ बढ़िया से मिला ले हन। अब एला ढक के 10 मिनट बर रख देबो। एला ढक के रखना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, तभे मसाला जो हे वो पनीर म बढ़िया से कोटिंग होही। त 10 मिनट बाद हमन पनीर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, पनीर ह बढ़िया से कोटिंग हो चुके हे। अब आप मन एला तवा म सेकहू ना, तभो एकर मसाला ह नइ निकलय, बढ़िया से चिपके रही। त अब हमन एला थोड़े से स्मोकी, मतलब धुआं वाला फ्लेवर देहे बर पनीर के बीच म इसे कटोरी रख देबो। अउ अब दालचीनी के टुकड़ा ला जला के कटोरी म डाल देबो। वैसे तो एला कोयला से धुआं दिए जाथे संगवारी हो, लेकिन जब आप मन करा कोयला नइ होही, त आप मन दालचीनी से भी एला धुआं दे सकत हव। दोनों के सुगंध हर एकेच आथे। अउ अब एकर ऊपर थोड़े से घी डाल के एला 1 मिनट बर ढक के रख देबो। हावय न कत्ता बढ़िया जुगाड़ पनीर ला धुआं देहे के। त 1 मिनट बाद हमन पनीर ला देख लेथन। त दालचीनी के धुआं हर पनीर म बढ़िया से आ चुके हे। अउ अब ये जो कटोरी म थोड़े से घी बचे हे, एहू ला हमन पनीर म डाल देबो। त फाइनली हमर पनीर हर टिक्का बनाए बर बिल्कुल रेडी हे। त अब हमन एला सेके के प्रोसेस शुरू करथन। त पनीर ला सेके बर मैं हर इहाँ टिक्का वाला ये तीन चार ठो सीख ले हव। अगर आप मन करा ऐसे वाला सीख नइ होही संगवारी हो, त एमा कोई चिंता करे वाला बात नइ हे। मैं हर आप मन ला बिना सीख के भी पनीर टिक्का बना के बताहूँ, त आप मन वीडियो के अंत तक बने रहू संगवारी हो। त अब हमन सबले पहली सीख म आलू के टुकड़ा ला डालबो। एकर ले पनीर ला जब आप मन तवा म पलटाहू ना, तो हर एती ओती नइ हिलही, एक जगह म ही बढ़िया से चिपके रही। आप मन आलू के जगह गाजर भी डाल सकत हो संगवारी हो। अउ अब हमन शिमला प्याज अउ टमाटर के टुकड़ा ला सीख म एक एक करके डाल लेबो। अउ अब एकर बीच म पनीर के टुकड़ा ला डालबो। अउ फिर से एकर बाद हमन प्याज अउ टमाटर ला डाल लेबो। अउ लास्ट म फिर से आलू ले एला सील कर देबो, ताकि पनीर हर बाहर मत निकलय। त ये देखो संगवारी हो, हमर एक ठो सीख बन के तैयार हे। अब हमन बाकी के पनीर ला भी सीख म डाल के तैयार कर लेबो। त ये लो संगवारी हो, मैं हर तीन ठो टिक्का बना के तैयार कर ले हव। अउ ये थोड़े से पनीर ला बचा दे हव, एला मैं हर आप मन ला बिना सीख के बना के बताहूँ। त अब हमन चलथन पनीर टिक्का ला सेके बर। त सबले पहली पैन म 1 बड़े चम्मच तेल अउ ये 1 चम्मच बटर डाल के बढ़िया से मिला लेबो। वैसे तो एला खाली बटर ले ग्रीस करके सेके जाथे संगवारी हो, लेकिन अगर आप मन टिक्का ला तवा म सेकत हव, त थोड़े से तेल अउ बटर मिक्स करके सेक सकत हव। त जब बटर ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा एक एक करके टिक्का मन ला डाल लेबो। अउ डाले के बाद एला मीडियम आंच म नीचे साइड ले 1 से 2 मिनट तक सेकाए देबो। त 2 मिनट बाद हमन सब टिक्का मन ला एक एक करके पलट लेबो। अउ ये जो पैन म बटर हे, एला थोड़े थोड़े टिक्का म लगा जाबो। हमन ला एला इसने उलट पलट के 7 से 8 मिनट बर बढ़िया लाल के होत ले मीडियम आंच म सेकाए देबो। त पनीर ला सेकात 8 मिनट हो चुके हे संगवारी हो, अउ आप मन देख सकत हव, हमर टिक्का हर बढ़िया से सेका चुके हे। अब हमन एमन ला निकाल लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर सीख वाला टिक्का बन के तैयार हे। अउ अब हमन जो कटोरा म पनीर ला बचाए रहेन, ओला तवा म सेकबो। त सबले पहली तवा म आधा चम्मच तेल अउ ये 1 चम्मच बटर डाल लेबो। अउ जब बटर ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा पनीर के टुकड़ा मन ला डाल देबो। अउ साथ म ये थोड़े से शिमला मिर्च, प्याज अउ टमाटर के टुकड़ा ला भी डाल देबो। अउ डाले के बाद एला ढक के 2 से 3 मिनट बर मीडियम आंच म सेकाए देबो। हमन ला एला बीच-बीच म इसने उलट पलट के बढ़िया लाल के होत ले सेकना हे। त ये देखो संगवारी हो, हमर तवा म भी कत्ता बढ़िया पनीर टिक्का बन के तैयार हो हे। त अब हमन एला फटाफट प्लेट म निकाल लेबो। अउ फाइनली हमर दोनों पनीर टिक्का बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, दोनों म बिल्कुल भी अंतर नइ दिखत हे, एकदम सेम लगत हे। त अगर आप मन करा टिक्का वाला सीख नइ होही, त आप मन एला आसानी से तवा म भी बना सकत हो संगवारी हो। त अब हमन एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ाए बर लास्ट म थोड़े से चाट मसाला अउ धनिया पत्ती छिड़क देबो। अउ अब हमन एला तीखा वाला प्याज के साथ सर्व करबो, जैसे होटल मन म करथे ना, बिल्कुल वैसने ही। त ये लो संगवारी हो, हमर पनीर टिक्का बन के तैयार हे। अब मैं आप मन ला एक पीस ला काट के दिखात हव। त त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पनीर ह कत्ता बढ़िया से पके हे अउ एमा के मसाला ह भी कत्ता बढ़िया से चिपके हे। लगत हे ना एकदम सेम होटल के पनीर टिक्का जइसे। आप मन एक बार एकर स्वाद ला चख लेहू ना संगवारी हो, त होटल म एला खाना तो भूल ही जाहू। एहर एत्ते ज्यादा स्वादिष्ट लगथे। त बनाओ फिर अपन अपन घर म ये स्वादिष्ट पनीर टिक्का ला अउ खा के पनीर टिक्का के मजा लेवव। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।